जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आज फिर से हमर एक नवा वीडियो में। तो आज के वीडियो में हमन अभी रात के समय है, करीबन 9 बजे है, और आज हमन एक ठो वीडियो शूट करत हन, शॉर्ट वीडियो शूट करत हन। जैसे कि आप हमर इंस्टाग्राम वगैरह या तो फिर हमर एक और चैनल है कॉमेडी के डोज, जेकर माध्यम से आप ला कॉमेडी वीडियो देखे ला मिलथे। वो नया चैनल है, आप मन जाके सब्सक्राइब कर लू। ओमा बढ़िया बढ़िया वीडियो जन है कॉमेडी, शॉर्ट और आने वाला समय में घलो बढ़िया बढ़िया लॉन्ग वीडियो घलो हमन ओमा लाबो। तो आप बिल्कुल देखू और मया दुलार देहू भरपूर। तो अभी हमन हवन लोकेशन में, हमर गाँव के पंचायत भवन में रहे, उमर के लोकेशन में अभी हमन एक कॉमेडी वीडियो शूट करत हन, काबर के करवा चौथ है, तो करवा चौथ के ही रिलेटेड एक वीडियो शूट करत हन। वो देखो जरूर, हमन महेश अउ मैं, जैसे कि आप देखथव हमर दो झन के जोड़ी ला, तो दोनों झन ही शूट करबो। और हमर साथ में हवय ये दे हमर संगवारी मन, जन कैमरा वैमरा वगैरह धरही सब, एमन सब साथ दिही। तो बने रहो वीडियो में, कैसे शूट करथन वीडियो तेला आज हम आप ला देखाबो घलो। तो चलो अभी शूट करथन ओला, फिर देखाथन। तो चालू हो गए? हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमर सेटअप तैयार हो गए और ये दरहा वाले सीन हवय। देखो कैसे एला शूटिंग करत हन तेला। अभी देखो, ये थोड़ा पास आ। थोड़ा ज़्यादा दूर हो गया, थोड़ा सा चिपक तो है। हाँ, थोड़ा चिपक। ते ही मारे, ते ही मारे, मारे। तुम दोनों हल्का चिपको। थोड़ा ऐसे, ऐसे हो। ते कैमरा में नहीं आता धीरज भी है, एमा। हैं? एमा नहीं आता कैमरा। नहीं, आप कहा, मैं आप। मोला तो कहाँ जी नहीं हो। अबे महेश, तोर बोल याद है ना? का बोलबे? अरे यार, थोड़ा कस के बोलबे। हैं? थोड़ा कस के। अरे यार, बहुत हो गया भाई, एक पेज सिरा गया यार। ये नहीं है। ठीक है, बोलोगे। अबे, तोला बोलना है। मैं नहीं पिया हूँ मैं नहीं पिया हूँ, मैं नहीं पिया हूँ, खाता हूँ यार, ऐसे ही। मैं नहीं पिया हूँ, खाता हूँ, तुमन जबरदस्ती करत हो यार, आज करत हूँ यार, ऐसे। ते बोलबे, अरे यार, मैं नहीं पिया यार, अतने बस बोलबे, ठीक? चल। अरे यार, मैं नहीं पिया यार, आज करवा। अबे, फिर वही। मत करना पे, अभी, ते अभी पिए नहीं है, नशा नहीं है, चल। हाँ, ऊंचा आवाज में थोड़ा, ऊंचा आवाज, ऊंचा आवाज। यार, मैं नहीं पिया यार, आज करवा चौथ यार, तुम्हारे। ते बोले, अरे यार, मैं नहीं पिया यार, इसके लिए, ठीक है? ते उतने बोलो, अरे यार, मैं नहीं पिया यार, इसके लिए। चल। अरे, मैं नहीं पिया यार। बस। अरे, मैं नहीं पिया यार। ते करत हस ना? हाँ, मोला चालू है। ते बोलबे? काबर भैया, आन दिन तो फुल झिका, आज का हो गया इसे किसी? एकदम, हाँ। काबर भैया, आन दिन तो फुल झिका, आज का हो गया इसे किसी? चल। कैमरा को मत देखो, क्या है ना, वो ना देख, अबे देख, देख। अरे, आज का हो गया तोला भैया? आन दिन तो फुल झिका, इससे बात बोल रहा। एकदम रफ है ना? ठीक है ना? अरे, आज का हो गया भैया? अरे, आज का हो गया भैया तोला? आन दिन तो पोट झिका। अरे, वो कट, चल। आज का हो गया भैया? आन दिन तो बहुत खींचत रहे। ले, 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 ले। और एक जबरदस्त लगी, मोला लगा था। काबर किते एकदम बिंदास थी रे। लेना, लेना सेठ, लेना यार। ये का बोले पता है? सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे क्यों? ऐसे क्यों? थोड़ा आवाज में। आवाज में नहीं। सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे क्यों? पूरा आदमी हमारे गाँव के यूट्यूबर बना दूँ। चल। शूटिंग चल रहा था, बंद नहीं हो रहा था शूटिंग। ऐसे देख, एक बोल के ट्राई कर। सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे के? वो एक तो ले देख, बोल। सही बात है भैया, आज देख, देख। सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे। एकदम चौंका से। सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे। सही बात है भैया, आज का हो गया तोला। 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 एकदम रब ले बोलो। मोला की देवे जा। सही बात है भैया, आज का हो गया तोला ऐसे। सही बात है भैया, तोला आज का हो गया? हाँ, बस, चल। बस। घबराना नहीं, बिंदास एकदम। नहीं हुआ शूटिंग, ये समझ। नहीं डाला वीडियो, ऐसे सोच। और सेठ डहर देख, सेठ डहर। मैं चल ऐसे कहूँ ना, तब स्टार्ट कर। चल। सही बात भैया, तोला का हो गया? आज का हो गया? अब कर ली ना। चल, डिलीट करो। एक बार बोल। सही बात है भैया, आज का हो गया तोला? इसी थोड़ा रट ली। सही बात है भैया, आज का हो गया तोला? सही बात है भैया, आज का हो गया तोला? सही बात है भैया, आज का हो गया तोला? तोर कोती नहीं आते, वो ओकर कोती देखत ही। तोर कैमरा में आते शकल है, टेंशन मत ले। चल। बोला हाँ दादा। सही बात है भैया, तोला का हो गया? बोला हाँ दादा। चल ठीक है, अपना चल। दारू पिया। अब तोला बोलना है। अरे यार, आज करवा चौथ यार, आज तो भाभी चिल्लाई, आज की नहीं, ठीक है। चल। अरे आज करवा चौथ है यार, आज पी नहीं तो तोर भौजी चिल्लाही यार, आज नहीं पी सकता यार। उतना ज़्यादा मत बोल। उतना ज़्यादा मत बोल, ठीक है। लेकिन लो लगी एकदम। अरे आज करवा चौथ है यार, आज पी नहीं तो तोर भौजी चिल्लाही यार। चलिए, यही चिलम भौजी करे। क्या बोल रहे आप? अरे नहीं लगा यार, लिट्टी लिट्टी पैक मार लेना इसके। है ना? अरे यार, नहीं लगा यार, नहीं जान, नहीं गम पावत भौजी है, लिट्टी पैक मार ले सके। चलते ना तुरंत, एक ही ना, तुरंत एक सही बात है, नहीं जाना इससे के। इसे परा है। क्या तुम्हें याद है ना? ये बताने को। अरे, अरे लिट्टी पैक मार ले भैया, नहीं जाना भौजी है। लिट्टी पैक मार ले, नहीं जाना भैया, भौजी है। चल। लिट्टी पैक मार ले भैया, नहीं जाना भौजी है। क्या बोलबे? हाँ, हाँ, नहीं जाना। नहीं भैया, ये मत बोल। चल, तो चल, सामने। तैं बोल। चल, अतना जिद करत हस, बना, साले ले देखे रही। का बोलबे? चल, अतना जिद करत हस, बना, देखे। अबे जोश में, जोश में, जोश में। ऊंचा आवाज। ये बोलना है, बोल के बता। नहीं, दोबारा नहीं बोलेंगे तो अच्छा नहीं आता। चल। चल बना, अरे साले देखे जाएंगे आज। हाँ। चल, चल बना जल्दी जल्दी रख। आधा, आधा बचा रही ना भाई, सब लाइक टमाटर। आधा बस पीना। चल अब पियन सीधा गप ले सीधा। अरे बोल मत जला, पहले पीना रे, पहली बात में बोला, बीड़ी लगाथे रे। ए, हम नहीं फोर कर भाई, आने कर। वो सुशील पहले डाल, डाल, सुशील डाल। सुशील पी ला। तुमन गलत कर दो ना भाई, बिगड़ गई। अबे शूटिंग ला बंद मत करबे तें रे। मोर चालू है। चल बना, अरे साले देखे जाए यार। बीड़ी पी। ऐसे मरा कुछ डिस्पोजल। अतना जिद करत है ना? चल बना। अब ओकर बाद ना देख, तोला का करना है, बना सकिस ना? तो तोला तीनों में ना, तो के ठो शीशी है? दू ठो। दू ठो। के ठन में हो? दू ठो में है। हाँ, वो एक ठन बाहर कर दे। चलो बाहर कर दे। छत्तीसगढ़ से बाहर है। एक ठन के ना, तीनों में बनाबे। हाफ हाफ, दोनों में, तीनों में। एक ठो, ठो डाल दे। पहली वाला एक ठन ला तीनों में डालबे, अउ स्प्राइट ला डालबे तीनों में, ठीक है? तो ते की नहीं, मोर में मत डालिस हे। ठीक है? हाँ। अभी वीडियो चलही। चल। उतना नहीं, कुछ नहीं कहना है। चल, बहुत ज़्यादा लंबा हो जी वीडियो, छोटे में बनाए थे ना। चल, बना। ओकर बाद ना, ये करो, तेकर बाद ना, उठाहा तीनों झन, अउ ऐसे चेस करहा, सीधा, मतलब, ऐसे, ऐसे बस करहा, ओकर बाद काट दे, तहन सुन, रखना नहीं, ऐसे, ऐसे बस, ऐसे, ऐसे, चेस ऐसे करहा, तहन ऐसे बस करहा, ओकर बाद ना, बंद करो, ओकर बाद पानी फेंका, ओकर बाद ऐसे मारहा। हाँ, ओकर बाद चखना। पूरा माचिस बार देबो, सारे सिगरेट ला जला देबो। चल, बनाए वाला प्रोसेस चालू कर। चल। अरे, मोर में तो कम कर दे रे, तो भोली चिल्ला रहे। स्प्राइट, स्प्राइट। उठा, चेस करो। उठा, चेस करो। रुक जा। बस, बस। अब फेंक दो पानी में। अब ना। पानी फेंक दो, पानी फेंक के डिस्पोजल रखो। मुंह में रख, ऐसे करो, ऐसे करो, तो रखो। पानी में रखबो ना। रुक जा बे। क्या है ना? ऐसे पी के, मतलब पी ले, जैसे करे, सीख मार दो, ठीक है? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। चल। हाँ, रुक जा। ऊपर ले। अरे, 7 करोड़। अब तुमन दोनों झन, तो रुक जा। चल। अब तुमन जेन चखना खा, पहली चखना खा, ओकर बाद तुमन जलाना, जला ला, एक आध ठन बीड़ी ला। हाँ। ओकर बाद ना महेश फिर बोलही। हाँ। अउ बना यार, अब देखे जाही से के। हाँ। ठीक है ना? हाँ। महेश के नहीं आता तो कम संभाल लूँ, संभाल लूँ। चल, कोई बात नहीं। ऐसे अंधेरा अंधेरा थे सकल चल। एक पेग अउ बना श्याम, तोर भाभी में देखूँ आज। अरे, हो गए? चल बना रहे, चालू कर। पहले ऐसे, ऐसे करो, ऐसे, ऐसे तीनों जन एक संग कर, हैं? रुक जा। रुक जा, रुक जा। मोर पीछू कर देता ना, मोर जस्ट पीछू। चलो। अब रुक जा भाई। बाकी तुमन जेन कहते हैं, तेन कहते हैं तुमन। अब तोर अब मान के चल, अभी फोन आवत। नशा मत कह जाते हैं। अब ओकर फोन अब एक ठो बीड़ी धर का रे, बीड़ी धर का एक ठो। साले बीड़ी सिरा दी। हाँ, अरे, अरे, रुक, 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 फोन आवत हे, देखन दे का करे से, ऐसे, हाँ, इसने करके, ऐसे निकालबे। अरे, घर ले फोन हे आप तोर भौजी के, चुप नहीं, ठीक है? ओकर बाद, हाँ, हेलो, ऐसे, तो हाँ, तोला उसने बोलना है ना, ओती के ध्यान नहीं देना, ओती के हेलो, हाँ, हेलो, ऐसे, तो मान के लोग पूछे, कहाँ दे? ए, दिही डहर हो, ऐसे कहिबे। तो कितना टाइम आता कितने कहिबे ना? ए, रात तो अच्छा, ऐसे कहिबे। चलो, इसने बोलना है। ए, रात तो अच्छा, ऐसे कहिबे। कट, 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 काट, काट, काट करको। हेलो, ऐसे कहिबे, कट। हेलो, हेलो, ऐसे कहिबे ना। कहाँ रुक जाओ? ठीक है, कुछ मिनट। तब वो बोल। अभी फिलहाल एक छोटा है। तुम कहीं कुछ करत रहो ना। चल मोबाइल, अरे यार, मैं दिखाऊँ तो गड़बड़ है। देख, मैं टिकट हूँ, ऐसे दिखाऊँ तो वीडियो चालू हो जाएगी। हाँ। है ना? ते है ना, इतनी चखना ऐसे खात रही। हाँ। ठीक है? ऐसे चखना उठा के ऐसे करबे, तैसे ना, हाँ। तोर मोबाइल बज जाही। तोर भौजी के फोन आथे रे। याद करो। तोर भौजी के फोन आथे रे, मतलब ऐसे करने रहिसे चला। ये बड़ा छूट गया। चल। हेलो। फिल्म के जेन शॉट हे, वो ह हो चुके हे। अब हमन जाथन दूसरा लोकेशन में, जेमा मोला पहने ला पड़ही साड़ी, मतलब मैं बनहूँ लड़की। मतलब ये कॉमेडी है करवा चौथ वाला है आज के जेन वीडियो है, तो ओमा मैं लड़की के रोल करहूँ, मतलब पत्नी के, और हमर महेश भाई है, जैसे देखा अभी दरोगा रोल करे, तो वो है मोर गोसैया बनही। तो चला आप लोग वहाँ चल के दिखाथन दूसरा लोकेशन में। संगवारी हो, फाइनली दूसरा लोकेशन जो है हमर ये वाला हरे, और ये मोर सामान है, साड़ी वाड़ी सब लेके आए हूँ, और मोला भी साड़ी वाड़ी पहनना है, मतलब लड़की माई लोगिन बनना है। तो चलो पहले मैं ड्रेस पहन लेता हूँ। और ओती महेश ने कहा है छत में अंधेरा है रात को, तो तुमन लाइट वाइट के व्यवस्था करके ओकर बाद हमर जेन है दूसरिया जेन है लोकेशन के शूटिंग चालू होही। तो देखो जरूर, और कैसे लगी तेला घलो बताओ। चलो पहले मैं जल्दी तैयार हो जाते हैं। तो संगवारी हो, हमर तैयार हुआ दिनेश भैया है, डक्की बनत मोर। देख सकता है। बहुत ही एकदम सुशील लगत है। करिया बाल में। काबर की टकला है, बाद में देखबो आप मन ला। ऐसे ही हमर। तो फाइनली मैं तैयार हो गया हूँ। देखा तो कितना खतरनाक लुक आए हुआ है। तो अभी दूसरा जेन रहिस हे शूट वाला भी, जेन करत हन अभी। तो चलो अभी शूट स्टार्ट करथन, तो दिखाथन बाकी के वीडियो, आप मन बने रहो वीडियो में। और कैसे करथन तेला शूट, तो आप मन ला दिखाबो। ये मदहा कहीं के ला कानो कान चेता रहे, जल्दी आ जाबे वो उपास हों के। भूख के मारे हमर पोटा पेटा। हमर घर के मदहा ला कानो कान चेताए रहूं, जल्दी आ जाबे जी कहिके। रे समझे नहीं आवे, बैठो ही कोनो बार दारू पानी पियत, भूख के मारे हमर पोटा उठत हवय। राह फोन लगा के देखो कति बार हेवत तेन ला। ठीक। काय हलो? यहाँ तोला समझ नहीं है? का कह रहा हूँ, तो याद नहीं है तोला? संगवारी हो, शूटिंग हमर जन पूरा हो गए। और ये वीडियो ला आप जाके देखो, हमर इंस्टाग्राम है महेश और मोर जन है दिनेश ध्रुव, ओकर आईडी में। और संगे संग हमर जन है एक यूट्यूब चैनल घलो हेवय शॉर्ट करके, ओमा अभी लॉन्ग वीडियो नहीं रहते, शॉर्ट कॉमेडी वीडियो करके हेवय, मतलब कॉमेडी ओकर चैनल, वो चैनल के नाम हेवय सीजी कॉमेडी के डोज, ओमा ही ये वीडियो है। तो जा करके एकर मेन जन है कैसे बने तेला देख सकता हो, जा करके भरपूर मया दुलार दे सकता हो। तो आज के वीडियो में इतने ही। एकरे संगे संग स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन काम में व्यस्त रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।